ದಕ್ಷಿಣಾಮ್ನಾಯ ಶ್ರೀ ಶೃಂಗೇರಿ ಶಾರದಾ ಪೀಠಾಧೀಶ್ವರರಾದ ಜಗದ್ಗುರು ಅನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಶ್ರೀ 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 ಭಾರತೀ ತೀರ್ಥ ಮಹಾ ಸನ್ನಿಧಾನಂಗಳವರು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥಕವಾಗಿ ಓಣಂ ಹಬ್ಬದ ಪ್ರಯುಕ್ತ ಗುರುನಿವಾಸದಲ್ಲಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಒಳಿತಾಗುವ ಸಂಕಲ್ಪದೊಂದಿಗೆ ತಮ್ಮ ದಿವ್ಯ ಹಸ್ತದಿಂದ ದೀಪ ಪ್ರಜ್ವಲನೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿದರು

गुरु सार्वभौमा जय देव जय देव पूजित पन्नग भूषण प्रज्ञाजित धिषण मुख निर्धुत तरुण अरुण भक्तेषु स जय देव जय देव पूजित पन्नग भूषण प्रज्ञाजित धिषण मुख निर्धुत करुण जय देव जय सद्गुरुनाथ श्री सद्गुरुनाथ गुरु, गुरु सार्वभौमा जय देव जय देव वीक्षालवहृत लोकाल दु शोक शङ्कर गुरुवर पूजक कृतनत जन जय देव जय देव